संगवारी मन राम राम, जय जोहार। हमार जीवन म पांच ऐसे बात होथे जेन हर हमार जिंदगी का बहुत सुग्घर बना देथे, है ना? तो वो सुग्घर बनाथे या बिगाड़ देथे। वही वो पांच बात ला थोड़कन चिटिकन अपन एमा रखे ला पड़थे। अउ वो बात को कहूँ नहीं रखे पाएन, तो वो पांच ठो जेन गोठ हे ना, तो आज हमन वो पांच ठो गोठ के थोड़कन बात ला गोठियात हन। पहली वो पांच में से एक पहली गोठ का हे कि हमार घर म हम कैसन संस्कार म पलत बढ़त हन अउ कैसना संस्कार म लइका मन का राखत हन, ये हर हमार जिंदगी के विकास करे बर, पढ़ाई लिखाई के विकास करे बर, लइका मन के आदत व्यवहार बनाए बर, लइका मन सुग्घर बनही कि बिगड़ही, तेकर बर होथे, जिम्मेदार होथे यहीच हा। पहला गुण हे संस्कार। संस्कार कहाँ ले आथे? वो दाई ददा लंग ले मिल जाथे, अउ घर के माहौल से बनथे। अउ दाई ददा कहाँ से आथे? अरे, वहू तो अपन दाई ददा से आथे रे भाई। तो ये जब दाई ददा से आथन ना, पेट भीतरी रथन, तभी ले हमार ओकर डीएनए बोलथन, वो डीएनए म वो संस्कार के गुण ह पहिली ले भरा जाथे। वैसे भर देथे, हमारी प्रकृति भगवान ह भर दे रथे। अब ओला अच्छा करना हे कि बुरा करना हे, वो हमार घर के माहौल ऊपर निर्भर करथे, है ना? अउ हमार घर के माहौल जइसना हमन देबो, तइसना लइका मन आगे सुग्घर बाढ़थे गा या बिगड़ जाथे। अब लइका मन के माहौल कामा बनथे, लइका मन के संगी साथी कइसना हे, वो कइसना स्कूल में पढ़त हे, कइसना लइका मन लंग घूमत फिरत हे, कइसना लइका मन लंग गोठ बात करत हे, लइकन लइकन आपस में जुर मिल के का खात पियत हे, ये हर ना उनकर संस्कार ला बनाथे। अउ ये संस्कार ह से जुड़े हुए दूसरा कौन से बात हे बाबू? तो दूसरा बात हे आदत। अब संस्कार तो दाई ददा से आगे, अब जइसना हमन अपन आदत ला बनाबो, वइसने हमार जिंदगी ह बनथे अउ बिगड़थे। तो दूसरा चीज का होगे? आदत। अब आदत ला बनाना अउ बिगाड़ना, ये निमगा अपने हाथ में हे, ये कोई पड़ोसी के हाथ में नहीं हे, एमा कोई पैसा कौड़ी भी नहीं लगे, अउ एमा कोनो आदमी ह, कोनो मनखे हर एमा दोषी नहीं होवय। ये आदत ला बनाना हे कि बिगाड़ना हे, वो सब अपने छाते। तो अब कोई लइका पढ़त हे, फेल होगे, अब फेल होगे त मोर घर म फलाना नहीं होइस, मोर घर म ढेकाना नहीं होइस, मोर दाई ददा अइसे हे, मोर दाई ददा अनपढ़ हे, अंगूठा छाप हे, फलाना हे, मोला, अरे भैया, ठीक हे ना, तैं अपन आदत ला देखे का? नहीं, मोला घाटा होगे, मोर बर कुछुच नहीं हे, मोर घर म पूंजीच नहीं हे, मैं निमगा गरीबेच हूँ। ठीक हे, गरीबे हस, कोई बात नहीं हे, तो अपन आदत ला देखे, आदत ला व्यवहार, अपन आदत ला जब बना लेबे, अच्छा से कर लेबे, ओकर अनुरूप कर लेबे, जेन काम करथस तेकर हिसाब से कर लेबे आदत व्यवहार ला अपन, त वो अपन काम म तैं बहुत बढ़बे भैया, बढ़ चढ़ के भाग लेबे अउ चंगा हो जाबे, है ना? तीसरा कौन से बात आथे? तीसरा बात आथे हमार शिक्षा के। हम पढ़ाई लिखाई करेन का? अब पढ़ाई लिखाई कर लेहेन त ओला गुनेन का? अच्छा, अब गुन लेहेन त ओला उतारेन का? नहीं, मैं ना बहुत बड़का पढ़ाई कर लेहे हूँ, मैं सब बुता ल जानत हूँ। ये कलेक्टर कइसे बनथे, कमिश्नर कइसे बनथे, बड़का अधिकारी कइसे बनथे, फलानवा कइसे बनथे, वो पुलिस अफसर कइसे बनथे, वो कइसे फलाना बनथे। अच्छा, बनथे, बनथे, बनथे ले पढ़ लेहे, अब तैं का करथस बाबू? तैं का करथस? तैं वही घूमत हस ठेला कती, ओती, ओती लफांगुगिरी करत हस, त जाने भर ले का होगे तोर, हैं? वो रस्ता म रेंगबे, वो रस्ता ला धरबे, वो रस्ता म जाए बर परीक्षा म बइठबे, वो रस्ता म चले बर थोड़कुन मेहनत करबे। अरे, घर म देखथस ना, दाई ददा ह कइसे खेत म जांगर ला पेरथे, अउ कतका जांगर ला पेरथे, न संझा गुनय, न बिहनिया गुनय, न रतिहा गुनय, अउ जांगर ला पेरथे, तब जाके दू बीजा ह घर म आथे, अउ तब तो तोर पेट ह भरथे रे बाबू। वइसने ना, जेन तैं पढ़ लिख लेहे हस, ओला गुन, अउ अपन जेन तोर बनना हे, का बनना चाहत हस तैं, ओका अपन एक ठो कागज म लिख के अपन खोली म अइसे चिपका दे, रोज देख ओला, ओकर रोज देखे कर, है ना, अइसे चिपका दे रहो। अउ ओ पढ़ाई ल, मेहनत ल कर, उत्ता धुर्रा मेहनत ल कर, लेकिन उत्ता धुर्रा एक दिन करे अउ अगला दिन नहीं करे, गए त तो गए, खलास हो गए, हैं? चार दिन करे अउ पांचवा दिन सुत मारे, त तो हो गए ना, सब करे धरे बर्बाद हो गए। त उत्ता धुर्रा एक दिन मत करबे, ऐसे उत्ता धुर्रा करबे कि जेमा तहूँ मत थक, तोर दिमागो मत थके, तोर पूंजियो खराब मत होय और तहूँ हर बीमार मत पर, तो ओकर ना एक ठो कायदा बना ले, एक सिस्टम बना ले, एक कायदा बना लेबे ना, त ओकर बाद तहाँ वो मेहनत ल कर, कैसे नहीं बढ़बे, देखत हन। अरे, जेन अकल ओकर लंग हे, फना वाला लंग, वही अकल तोहरो लंग हे। पेट भीतरी ले कोनो ना अंदर ले अभिमन्यु के अलावा और वेद व्यास के अलावा कोनो ऐसे सीख के नहीं आए बाबू, सब बाहर यही दुनिया में सीखथे, है ना? तो एक आध दू झन आ जाथे पेट भीतरी ले, बचा सब कोई ना इहे सीखे ल पड़थे, इहे। तो अब दू ठो हो गए, अब तीसरा, तीन बात हो गए ना। अब अगला बात का है कि हमार ये जेन मन है, मन का समझे ल परथे और मन का अपन रास्ता म चलाए ल परथे, है ना? मोर मन नहीं करत हे गा, तो आज मैं नहीं पढ़ाऊँ। आज मोर मन नहीं करत हे गा, तो मैं आज खाना नहीं खाऊँ। आज मोर नहीं मन परत हे, तो मैं आज स्कूल नहीं जाऊँ। आज मोर मन नहीं परत हे, तो मैं वो फलाना परीक्षा में नहीं बैठाऊँ। आज मोर मन नहीं है ना, तो मैं वो बुता ल करबे नहीं कराऊँ। अच्छा, मोर मन नहीं है ना, तो मैं अब अइसने रही हूँ, जा। अइसने रोनहाय में नहीं बनाए कुछ बात हर, है ना? रोनिहा त रोनिहा, रोनिहा, रोनिहा के अपन जिंदगी ला कचरा कर डारे, कचरा कर डारे, निमगा घुरुवा बरोबर बस्सा लागथे। घुरुवा में कोनो मया करी घुरुवा ला, हैं? नहीं करे ना। हाँ, तो ये मन का भी थोड़कन काबू म करे बर, मन के रस्ता कर चलाए बर, अउ मन का समझे ल पड़थे। तो मन ला समझे बर 10 मिनट समय निकालबे अपन बर, हैं? मन का समझे के, एमा हर्रा लगे ना फिटकरी, रंगाए चोखा बाबू। हाँ, एमा हर्रा फिटकरी कुछ जरूरत नहीं है। का करे पड़थे? अरे भाई, आँखी ला बंद कर ले हे ऐसे, अउ थोड़कन ऐसे नाक ला खींच के आराम से सांस में बैठ ले हे। अब मन का देख, वो मन कति कति जात हे तेला, हैं? अउ जात हे तेला देख, ओला कुछुच मत कर, ओला छू टमर मत, वो जात हे तेला देखत रहो, देखत रहो थोड़कन। अउ अब देख ले हे ना, अब तो समझ गए तोर मन कहाँ जाथे, ठीक? अब ओइसने ला फेर करके, आँखी ला बंद करके, ये कहिबे, मोर मन बड़ सुग्घर, मोर मन, मोर मन मोर कहे ला मानथे। ऐसे कहिबे तो तोर मन ह कहना नहीं माने। का कहे ल पड़ही? तोला बताए ल पड़ही, मैं हर बड़ सुग्घर सुग्घर सोचत हौं, मैं फलाना काम ला कर लेहे हौं, अउ मैं ह दइसे बन गए हौं, अउ मोर घर म बड़ खुशहाली हे, मोर घर म बड़ा उजास हे, मोर घर म बड़ा नीक लगत हे, मोर घर ह बड़ा सुंदर हो गए हे, अउ मैं एकरे बर सब ला धन्यवाद भी देत हौं अउ सब ला शुक्रिया भी कहत हौं, है ना? तो ये मन ह बड़ा सुग्घर चंगा रस्ता में चलत हे। अउ ऐसे कहिके तैं सुत के उठथस ना, ओतके टाइम खटिया में बैठे बैठे कहि ले करबे अइसने। अब आईना देखथस ततको टाइम एक पइत कहि ले करबे, अब एक पइत रात में सुते के बेरा कहि ले करबे, त तोर मन ह ना तोर रस्ता में चले शुरू हो जाए, तोर रद्दा ला पकड़ ले है, अच्छा रद्दा ला पकड़ ले है। एकर बाद का बात आगे? एकर बाद आगे कि हमन कुछु रिस्क उठाथन, तभे हमन कुछ जगह म पहुँचथन। अब मान ले एक ठो व्यापार मोला करना है, अब मैं नहीं गा, मैं एको पैसा नहीं लगाऊँ गा, मोर धंधा शुरू हो जाए, तो कैसे शुरू होहे बाबू? कुछ पैसा लगाए ल पड़थे, तो सोच विचार के लगाना पड़थे, है ना? तो ये सोच बाय सोचे कर, और सोच बाय सोचे के बाद जब वो पैसा को ओमा लगाबे और ओमा मेहनत ला लगाबे, ओकर पाछू अउ अपन आदत व्यवहार ला बढ़िया रखबे, अपन बोली बतरस ला बढ़िया रखबे, अपन आदत ला भी ठीक रखबे, एती ओती ला फाड़ूगिरी नहीं करबे, आने ताने में खर्चा पानी नहीं करबे, आने तान म पैसा ला नहीं बोहवाबे, तो तोर घर म ना दू पैसा बाढ़ही अउ दू पैसा बाढ़ के ना 10 पैसा करही, अउ देखत देखत म ना ये गरीबी तेन ह नंदा जाहे। फिर तोरो घर म वही सब बूता हो जाहे। बढ़िया टीवी रही, बढ़िया फ्रिज रही, बढ़िया कार रही, अरे बढ़िया घर रही, अउ सब कति पेड़ पौधा रही, सुग्घर सुग्घर नीक नीक लगही। सब में कोनो कोनो आदमी आहे तेन कही बड़ा सुग्घर एकर घर हे गा, एकर लइकनो मन बड़ा सुग्घर हे गा, एकर सियानो मन सुग्घर हे गा, ये सब कुकुर बिलाई तक मन बड़ा सुग्घर सुग्घर नीक नीक लगत हे गा एकर घर हे गा। अउ ए आदमी मन के गोठ बात तक बड़ा नीक नीक लगथे, बड़ा सुग्घर हे। ऐसे करके ना सब सहराहय बाबू, सब सहराहय नोनी हुआ, है ना? तो ये अपन ना कुछ बात हे जेका गुन के देखिहा, अब अच्छा लगही ना तो करके देखिहा, अब करके जब देखिहा ना तो एकर बाद देखबे ओकर कैसे फल ह मिलथे। फिर मोला बताबे, फल नहीं मिलिस तब मोला बताबे, अब फल मिलही तो भले मत बताबे, है ना? अब ये मन के भीतर म का का होत रथे, का का सोचत रथे ना, एक कोकरो ला नइ गोठिया सका। हाँ, तो मोर व्हाट्सएप म थोड़कन अइसे लिख दे करिहा। जैसे जैसे मोर मन म होवत हे, अउ मैं धुकुर धुकुर होत हे, मोर मन ह कैसे कैसे लगत हे, मोर मन म जैसे जैसे खराब खराब बात आथे, अरे, थोड़ा गंदा गंदा बात आवत हे मोर मन म, मैं एला का करंव गुरुजी? तो गुरुजी है ना, ओतके बर तो बैठे हे, है ना? गुरुजी कुछ न कुछ रास्ता देखाहय, गुरुजी कुछ न कुछ रास्ता अपन बताहय, है ना बाबू? तो ये आज के हमार गोठ बात अतके कन होइस। अब तुहू मन अपन काम धाम म लगिहा अउ थोड़कन अपन जीवन ला सुघर बनाए बर 10 मिनट समय ला निकाल ले करिहा। तो राम राम, जय जोहार।